जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, अभी हमर छत्तीसगढ़ में एक बाबा बहुत फिर फेमस होवत रहिस हे, जे काफ़ी चर्चा के विषय रहिस हे, जे हरे बूटीपाली के, जेकर नाम हरे पीताम्बर। जे हा अभी नवरात्रि में ही ये दावा करत रहिस हे पिछले कुछ दिनों से, 3 महीने से, कि निसंतान दंपति भी संतान प्राप्ति कर सकत हे। जे ये दावा करे कि नींबू चटवाए से अउ मंदार के फूल खिलाए से, झाड़ फूंक करवाए से महिला मन ह 4 महीना में ही बच्चा पा सकत हे। ये काफ़ी वायरल होइस हे, जेकर बारे में काफ़ी छत्तीसगढ़ में चर्चा में विषय में रहिस हे। संगवारी हो, ए बाबा ह मंगलवार अउ शनिवार के अपन गांव म दरबार लगावे, जेला देखे बर, जे ह निसंतान दंपति हे, जे ह एकर बात में आके, एकर विषय में जाने के बाद काफ़ी संख्या में ओकर दरबार में पहुँचे। छत्तीसगढ़ ही नहीं, छत्तीसगढ़ से बाहर से भी लोगन मन ह आए अउ अपन चेकअप कराए अउ बाबा ला देखवाए। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के अंधश्रद्धा निर्मूलन समिति हा एकर शिकायत वहाँ के कलेक्टर ला करिस, त कलेक्टर हा संज्ञान में लेके फिलहाल अभी इकर मन के दरबार लगाना ला बंद कर दे हे। संगवारी हो, आप मन ला बता देवन, अभी ओकर गांव के मन के कहना भी रहिस हे कि मंगलवार अउ शनिवार के इतना ज़्यादा भीड़ इकट्ठा हो जावत रहिस हे कि ओकर मन के व्यवस्था ही खराब हो जात रहिस हे। संगवारी हो, अभी फिलहाल तो ये प्रशासन के सख्ते में आने के बाद दरबार लगना बंद हो गए हे, बाबा के दरबार अभी बंद हो चुके हे। अंधश्रद्धा जो है, जेमे ये दावा करे कि 4 महीना में ही बच्चा हो जाए, अउ एकर प्रमाण वो अभी तक दे नहीं रहिस हे। एकर अभी भी कहना है कि आप श्रद्धा में विश्वास करो, मैं हा माता रानी के प्रसाद के रूप में मतलब दवा देता हूँ, दवा दे के बाद ही वहाँ पे ओकर प्रमाण मिलही। अभी भी आप कुछ दिन वेट करहू, त जेन जेन ला मैं दवा दे हूँ, ओकर रिजल्ट ह दिखही। त संगवारी हो, अइसन जो बाबा है, अइसन जो दावा करथे, ये अंधश्रद्धा है। एकर बारे में आप का विचार रखथो, हमन ला कमेंट के माध्यम से बताहू। अउ प्रशासन के सख्ते में आए के बाद अभी दरबार लगाना बंद होइस हे, एकर बारे में आप का कहू, हमन ला कमेंट के माध्यम से बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।